मीठी मीठी बात बोले फोन मा, रिंकी आई हमरे गाँव, बोला रे स्कूटी चलाई के। महंगा हे मोटर कार ये गा जोड़ीदार। नइ लागे मोटर कार ये वो जोड़ीदार। त संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। अउ संगवारी हो, आजकल सोशल मीडिया में ना, इंस्टाग्राम में भौजी मन के पंचायती इतना ज्यादा बढ़ गे हे, इतना ज्यादा बढ़ गे हे, मतलब कि शहर मन में पॉपुलेशन अउ गांव मन में बरदिहा, ऐसे समझ लो, है नी? त संगवारी हो, आज के उही पंचायती ला देखते हुए तोर भाई ला आना पड़ गया, समझा? मैं देखत हंव भाई, सोशल मीडिया में पंचायती तो बहुत ज्यादा होवत हे, लेकिन ना वकील के कमी हवय, जज के कमी हे, त ओकरे बर भाई आज तुंहर आ गे हवय, ठीक हे? तो चलिए शुरू करते हैं। त शुरू करथन आज के हमर वीडियो भौजी मन के पंचायती। संगवारी हो, भौजी तो बहुत हे, लेकिन अभी मैं जो भौजी मन के बात करने वाला हूँ ना, बोले जाए तो मन इच्छाधारी भौजी। इच्छाधारी भौजी एकर सेती कहत हंव कि गिरगिट तो इसने बदनाम हे, असली बदनाम करत हे, रंग बदलत हे, वो तो ये भौजी मन हरे। त स्वागत करथन भौजी नंबर 1, जेकर बात करे जाए तो, तारीफ करे जाए या तो बदनामी करे जाए तो बहुत, बहुत, बहुत कम हे। त स्वागत करथन हमर भौजी नंबर 1। अरे, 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 अतना सुपर फास्ट आए का जरूरत हे? कम से कम इंट्रो तो देवन देते, कम से कम कुसुम भौजी तो कहन देते भैया। झोपत हस वो तो ठीक हे, लेकिन ये घांडी मुंडी घुमाए के का बात हे, बता? हमको सिर्फ फांसी का सजा चाहिए। नहीं, घांडी मुंडी घूमना जरूरी हे, वो तो जरूरी हे, लेकिन तोर में अभी सूट नहीं करे। तोर बचपना तो निकल गे हे भैया, अब तोर काम हवय रोपा लगा, खेत जा, है नी, भात बना, लेकिन नहीं, एला तो झोपना हे। बनाए हच, हे ऊपर वाले, औरत काबर बनाए हच? हर आदमी के ठेसना ए औरत ल काबर झेले बर बनाए हच? मोला लगथे भगवान तोला एकर सेती बनाए हे, काबर कि राजश्री ला खाए बर अउ दांत ला रचाए बर। बाकी सब तो ठीक हे, लेकिन काकर म दम होही भांचा एला छेड़े के बाद, है नी? मोला छेड़थे कहाथे बता, ला कोन छेड़ही रे भैया? ये तो खुद पाताल लोकनी लागथे बता, है नी? लागथे कि नहीं संगवारी, कमेंट में जरूर से बताहू। अच्छा, अब समझ आथे, समझत हव? हमर गौतम भैया अभी दुकान ला काबर खोलत हे, एकर आए के बाद। मोला लगथे संगवारी हो, ये पहिलीच के मतलब राजश्री दबात। काबर बताओं, एकर सेती गौतम भैया दुकान ला अभी खोले हे, काबर कि अगर पहिली खोलतीस त आधा से ज्यादा राजश्री तो एकरे मारे सबे नहीं बाचतीस, है नी? बात क्लीन, जैसे हमर गांव में पैरा ला गरवा मन चबलात रहिथे ना, पोगरात रहिथे, उसने सब्बे राजश्री ला ये पोगरा देतीस। त एक बात बता, कमई किसे होतीस? ये तो लेटेस्ट न्यूज़ है। तो ज्यादा बोलबे त बेकार हे संगवारी हो, समझने वाला बर। समझने वाले को इशारा काफी। हाँ। त संगवारी हो, मिलव हमर एक झन अउ भौजी से, जे ह छत्तीसगढ़ इंडियन आइडल से आए हुए हमर प्रतिभागी। खैर, ये तो ट्रेंड रहिस हे संगवारी हो। मैं कहत हंव ना, भौजी मन के ट्रेंड एकदम जोरों शोरों से चलत हवय, अतना जोरों शोरों से चलत हवय कि 12वीं कक्षा के लइका मन ला अपन मतलब परीक्षा के रिजल्ट के एकदम पड़े नहीं रहय, अतना जोरों शोरों से चलत हवय भौजी मन के ट्रेंड। अउ वो बीच में हमन पहुंच गए हवन इकर मन के न्याय करे बर जज बन के, है नी? त देखथन आगे आगे बने रहो, होथे का अउ इकर मन के न्याय का होथे। मोला लागथे संगवारी हो, ओकर गोहार ला कोन सुनही जानत हव? एकर मितानिन के छोड़ो, कोनोच नहीं सुन जाए। एकर मितानिन ही एकर देवी माता हे, मानो तो एकर कुल देवी हे, समझत हव? एक ऐसे देवी जे मतलब अदर देवी मन मंदिर जाके नरियल लेगबे अउ एकदम भीरा लेगबे, अगरबत्ती लेगबे, लेकिन नहीं, ओकर एकदम उल्टा। मतलब ए देवी ऐसे हे, एकर बर मिर्चा, एकदम सूखा मिर्चा, ठीक हे। अउ बोले जाए तो गोंदली 10 रुपया के, 10 रुपया के मिर्चा, 10 रुपया के गोंदली, मतलब कांदा भाजी, समझत हव ना? कांदा भाजी में भाई अब फोरन दे बर तो लागहीच। ए देवी कांदा भाजी छानही चघ जही, कभू एकदम नागिन बन जही, कभू एकदम काली माता बन जही, एकदम भयंकर, मतलब एकदम उल्टा। कल दुर्गा ए, और आज मैं ना काली म बने हंव संगवारी हो। एक झन मोला 50 बार कमेंट म छक्का, छक्का, छक्का बोलिस हे, त सुन ले छक्का कहोइया, मैं छ लक्ष्मी हूँ, मैं छ सरस्वती हूँ, ज्ञान देने वाली, और मैं छ ना काली माता हूँ, जो तोर संहार कर सकत हों। अर्धनारेश्वर नाम सुने हस? हेलो। काली, ये कोन डहन ले काली लगा संगवारी हो, तुमन बताहू। मोला तो एक नंबर के मवाली लगा। एकर हरकत ल तो देखव भैया, मोला एक चीज समझ नहीं आथे, एकर घेंच होनो अतेक मोट्ठा मोट्ठा लगा हे, वो सोन के धुन, चांदी के धुन, डायमंड के, है नी? काबर संगवारी हो, एकर ले ज्यादा सुंदर ना, देवारी में हमर गरवा मन ला सोहई पहिनाथे ना, मतलब हमर गरवा मन ला सोहई पहिनाथे ना, वो मन सुंदर दिखथे। अउ गलती से ना ते कोनो लइका ल झन पा लेबे, काबर बताओ, ये नाक के बिच्चो बिच ते हा चूड़ा जइसे एकदम का पहिने हस ना, मैं नहीं जानव का हरे, नथनी किथे का, है नी? ओला पहिने हस ना, तेला गलती से लइका लोग ला मत पा लेबे, काबर डर मा ओला पुदक दिही त ते हा रावण के बहिनी सूर्पनखा ले कम नहीं लगस। अउ अभी अभी जले हे, है नी? त गलती से तहूँ मत पहिन लेबे, नहीं त मतलब पा मत लेबे, नहीं त ओकर जगह में ते हा खड़ा हो जाबे। छक्का, छक्का, छक्का। अब देख भाई, जे मन ला छक्का लागथे हा, त ओमन तो बोलबेच करही, है नी? अब एला लागथे गलतफहमी हो गे हे एक नंबर के एकर, मोला लगथे। अब जे मन ला लगथे छक्का लागथे, ते ओमन तो बोलबेच करही भैया, है नी? अब ते हा अपन आप ला माता रानी बोलथस, अब जे मन ला तोला छक्का लागथे, ओमन काबर नहीं बोलही भैया, ओमन तो बोलबेच करही, तोर हरकते वइसने हे। और मैं छ ना काली माता हूँ, जो तोर संहार कर सकत हों। अउ मोला ना ते हा तलवार धरे हस ना, ओकर से डर लागत हे। काबर बता, मोला लागत हे तोर मानसिक स्थिति थोकन एकदम, थोड़ा से एकदम डोलमोल हवय, है नी? अउ गलती से कोनो ला घुसा देबे त एकदम लेना देना हो जही। तेकर से तेन ला थोड़ा साइड करके रखे कर, लोहार ला दे दे भाई। काबर वो हा पूज पूजा के एकदम धार वार करके दूसर ला बेच दिही भैया, ओकर कमाई हो जही। ते फालतू में इसी से करत हस, जो बात के लिए गलती से तुही ला लग गे, त ते हा तो वही धारे धार वो आ जाबे, बता। हम कोन हा कही कांदा भौजी कहिके, बता। संगवारी हो, मन तो सुधरे नहीं, त आप मन अपन अपन घर चलो, अउ ई मन ला मरन दे अपन, है नी?